बामल के चटनी खाए के मन करता तो ओ कहता लेकिन तू पीस द। अरे खाए तो दुखाए लागल। बमला के चटनी ना पीसो पाइम। दुखा तो लो काहे के दुखा तो लो। चटनी पीस ली चटा दी तू रोके। आये ना तो के चटनी भात खिए। हाँ। ओरे ना पीसब जो ना पीसब रे रो चलो चो बामल ले कोहे कि हम ना पीसब चटनी मिक्सी में पिसा लो मशीनिया पर डाल के। आयो भाई मैं जल्दी बाबा वही तो तोरा के ना चटनी भात नून ते विटामिन लावा चीज खियाई। चल खियाई तो के चल। बड़ा झमर झमर चटनी आवतिया का बात हो गई का हो बामलो ओई बानो हाँ कहत ई कलब अब वो मन नहीं के रहल चाहत ना वो बुचू भात आ ओकर। हाँ हां तो ई बबुआ न हो। हां खिलाए के दून जाए नहीं को कि नहीं ना बताई सब पपाइज ह। हैं सरप्राइज ह सरप्राइज ना सरप्राइज ह। उहे वाला भगवान के देल तोहफा ना पिछले तो चटनिया जब पीस के लिए वो ना पीछे नहीं के देत बता तो हिलता तो ओई में ने चिल्लाए लागता। अच्छा जा भौजी के कह दिया पीस दिहन त लेके आई। हमर भौजी बारी है जा हमार भौजी तार भौजी से कह दी। हां प्रिंस बोके प्रिंस के चल कह देते हम चल। ए भगवान हमरो मेहरारू समझे में ना आवेला कि सयान हियो कि नादान हियो न पागले हियो न निमने हियो कुछ होके हमारा खातिर तो हीरा हियो। बाप रे सब काम अकेले करे के पड़ता। एगो गोतनियो मिलल ना तो ऐसा कि एगो काम ना घर के कर ले कतना सोचले रही कि निक मिली ना। प्रिंस उठा बड़े को बानी तो तू बड़े को हो का ना हम ना बैठे हम लाज लागता भसुर के नाम धइल जाला कुछ कह देलू तो मम्मा दरबा ना वे कहले बामल कहले हम कि कह द चटनी। अरे तो ऊ तो भाई हम आ ना पिसले हैं चटनी ई कहे ना हेते को बाना हेतरे करतनी तो ऐसे भा दुखाता होय बबुआ दुखाता ना दुखाई करबू ना सब काम कइले पर लइका निमन से हो जाना स ठीक बा। मैं लइका फोटोवा में देखनी मोबाइलिया में उगर ही ना एगो उजर के रूम रहे सुता रही हम आ एगो टोपी चश्मा पहन के हाथ में लगा के चेक करते देखनी सुगर हिलत रहे। हां लिया कर हंडेवर पर लाता अल्ट्रासाउंड होई के कहत रहू ना। हां उहे में साउंड में गई रही हैं उहे में गई रही उहे में। हां सुना ठीक बा गोई रहू ना तो डॉक्टर कहले होई नु चलत फिरत रहे सब काम कर जा पीस के दे अपना बालम के खाए के बालम कॉल पर नाचे के बा हैं बाजा में नाचे चले के बा तब निक रही बबुआ। अरे ना बाजा में हां नाचे के तो ठीक हो जाता रुआ काम करे के कतल कि ना होई चटनी हैं तो के हम पीस के देम सब काम तो करते न बनी तू कइल करा कुछ काम बरता तू ललका बरता ओकरे में लगा के से में लगा के आ चालू कर दे पिसा जाई चालू कर दे। हां पिसा जाई कोची के कहती है ये दादा पिसा जाई। अरे हे तो नहीं के मिलल का गवा नानी अच्छा उ नानी ना हमरा नैहर से मिलल हटे ओए उ मशीन है ओमा के पिसा चटक ना ले देवर बाबू ना खाई ना ओए कहला कि बामन कहले हमन की जगह पे 20 बस कर दा। अरे नाही सुना ओमा के निक ना लायला आ तू पीस के देलू ना देवर बाबू के अपना बालम के तो कहे ना कि निक लायला जा तू पीस के दे खाए खातिर ठीक नु हेका निक लागिल है करे के। हां करे के हां के निक लायला भलो दुनिया खातिर कैसन हो तू अपना मर खातिर बहुत बढ़िया हऊ बामन का तेम सुगर नहीं कौन हीरा ही हम हीरा। हां हीरो ले पैसे हो जा पीस के दे पीसबो ना तो बबुआ ठीक रही एकदम बढ़िया से पैदा हो की डॉक्टरी में ना जाए के पड़ी ठीक नु हीरा चमकेला हम नहीं की चमकत ना चमकेल लगा दो जे लगा दो चमकम हम चमकम जाती न पीस हम ही पीसम पीस के दे खाए खातिर के। हां पीस बाबू हमार लइका अगर रहित न होइसन शादी कर रही त हम त दिने दाड़े बगे देती बाप रे कारण कैसे देवर बाबू झेली न रतिया बिरतिया दिन दुपहरिया बाप रे पगला जी हमें दादा अतना पागल बड़का बिया मल के एकरा नीक लागिल पीस दे बामल कहन
भात उजर उजर लाल लाल हई टमाटर कहियन तो कहियन राम पिछले आई हम ही पिछले अपन हम नंबर द हमके स्कूली में माता जी देलन नंबर द पिछले हई ओ ओ ओ दुगा गई रे बाबुआ ओ ओ ओरे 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 ना रे ना दुखो रे ओरे बेटा ओरे ओरे फाटो तारे ए जब हमला के चौदा नि ना बिसो जाए बाबा आ छुटकी ओ ही भगवान ये तो बबुआ हो गए कराई कौन ये काहे चिल्लाती है ओ ही दादा छुटकी ए कन्या कन्या ओरे ये दादा रे दादा ठीक है तुम बाबा कन्या हे बेटे हो गईली हाँ हो गईला पिछला तो हो गईला हाँ कहत रहनी है ना कि पैसा भूख काम करबू तो डॉक्टरी में ना जाए के पड़ी यही जे बबुआ हो जी निमन से ऐसे सुई देला सन ऐसे आ देखा बबुआ भइल बाटे सुघर तहारे जैसन बा देखा हां बा हमरा पुरो बामन में नहीं के पर चिढ़ा देब हम ना मगे तो ना देम खिलावे के ना दे दिया दे पैसा दियो ना ते तो देब भाई अपना मर्द खातिर ना रह तारे मर्दे के नहीं हटे दे दिया खिला के खुश हो तार बालम सुनी त हंसी हां हां बाजा बजवाई हटी चला ना त उनका दाता लौकेला हम देख लेबे नहीं दाता उनका सब केहू के दांत लौकेला आ देखो असही सब बच्चा होके के में सब काम धंधा करत रही ठीक नु निमन से हो जाई को हम कहना भइल बा का भइल बा का को हम बबुआ ए देख के जा नहवा दो हां ए कुल लागो न बनवा दो काहे के नहवाई भाई करे के नहवा दो हमरो के नहवा दो दोनों जनी नहाए के ना दो लागल बाटे न तो पोछ दे तनी कपड़ा से भींगा भींगा के आ 6 दिन के हम ना ले तब जा छठियारे के दिन नहवाल जला बरही के दिन ऐसे ना नहवाल जला चल तू पागल बाड़ू भई अकेला छोड़म तो डुबकाइयो देबू कहियो हां तारा के अकेले छोड़बे ना करब हम दिन रात हो जे सौरी में बैठा रहम बाकी छोड़ ना अपना बालम से बता दो चल चलो चलो बताई